बोलो ना, जय जवान, जय छत्तीस, जय छत्तीसगढ़ बोलो ना। हाँ? जय जोहार, जय छत्तीसगढ़ गाइस। गाइस नहीं, बस संगवारी हो। अब बस, अब आप बोलो, मैं नहीं बोलूँगा, मैं तो जा रहा भाई। मत जाना भाई, अभी तो चुमलिया दे रहा था, अब जाने लगा भाई। अरे यार, वीडियो क्यों बना रहे हो? चलो बंद करो। मैं वीडियो थोड़ी, मैं बस ऐसे ही ना अपना फेस देख रही हूँ, वीडियो ऑन थोड़ी है। देखो, चिंटू जब छोटे रहे ना, तो ओला कैमरा के सामने आना बहुत पसंद रहे। अब जैसे जैसे बड़े होत जाथे ना, वैसे वैसे ओला अच्छा नहीं लगे कैमरा के सामने आना। कई बार गुस्सिया जाथे। एती बर मुंह बनात हे, तो ओकरे एक्टिंग मैं भी करत हूँ। हमर घर के पास मा आज कुछ एक ठो गली बनत हे, रोड, तो ओकरे काम चलत हे ना, ओकरे वजह से थोड़ा से आवाज़ आत होही। तो अब एतके आवाज़ म अब मोला वॉइस ओवर करे ल पड़त हे, तो कोई बात नहीं। और देख सकत हो मोर मिट्ठू ला, मिठिया, बहुत कन नाम से मैं बुलात हूँ एला, जैसे जैसे मोर मन लगथे, जैसे जैसे प्यार आथे, वैसे वैसे नाम खुद ब खुद निकल जाथे लइका मन बर, है ना। तो अभी प्यार बरसात हे मोर बिटिया ह, अउ मोला कहत हे कि चलो फोटो खिंचवाते हैं ऐसे कहिके, तो एक से एक के पोज मारत हे, तो इसने मुँह करे ल कहत हे। अउ अब रखत हूँ कहत हूँ, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोलो कहत हे। हमन बहुत टाइम तक बैठे रहे हन बाहर म, बिन दाई ददा के लइका कस कभी कभी लगथे, है ना, अकेला रहिबे त। तो लाइट बंद रहिस ना, बाहर म बैठे रहे हन, फिर नौटंकी करिस चिंटू ह, फिर आके हन अंदर, लाइट आइस हे तो वही ह वीडियो बनाइस हे। चार्ज ऑन करे है ना? हाँ जी, चालू कर रहे हैं। खाना चढ़ात हूँ। कै बजे जी? 7:27। खाना चढ़ात हूँ, ओकर बाद फिर चेंज करहूँ मैं। अभी ना मार्केट साइड गे रहेन थोड़ा से सब्जी लेहे बर और कुछ कुछ सामान रहिस हे तेन मन ला ले बर, है ना। तो नानू सब्जी सुधारा, तब तक मैं खाना चढ़ा देत हूँ। फिर अपन स्पेशल पसंदीदा कुछ सब्जी मैं लेके आया हूँ, जेला कहिथे जिमी कांदा, ओला ना उबालबो। ठीक। अभी उबालबे जी? हाँ, उबाल के रखूँ तभी सुबह बनही जी। तो दो टाइम की सब्जी लाए हैं, ज़्यादा कुछ सब्जी लेके नहीं आए हैं, काबर की जगह भी तो चाहिए और सब्जी तो ही रास्ता लाना जाना रहता, ताज़ा ताज़ा भी आ गई। तो सिर्फ दो टाइम की सब्जी लेके आए हैं, एक अभी बर और एक सुबह बर, है ना। अभी मुनगा आलू बनही। तो स्पेस को ध्यान में रखते हुए हम उतना ही सब्जी लाए हैं जितना हमको जरूरत है। ये चिंटू खिलौना है। जेन कुछ भी सामान लेके आए रहेन, ओला अभी मैं ह सबके जगह म रखत जात हूँ। सोचे हूँ बाद म करहूँ ऐसे करके, तो फिर बाद ह बाद ही हो जाथे। अउ जगह के हिसाब से बिल्कुल तुरंत के तुरंत काम करके रखबो, तब जाके बनही काम ह, नहीं तो फिर बेकार लगही एकदम। तो चलो फिर साथ ही साथ सब सामान ला रखत जात हन। अउ एती बर सब कहाँ हे, कहाँ हे, चलो दिखाहूँ आप मन ला थोड़ा देर के बाद में। तब तक देख सकथो, एती बर फल लेके आए हन अउ दही, ये सब। अउ चिंटू ला बॉटल में पानी पीना पसंद हे। ए देख सकते हो, जिमी कांदा तो ला मैं रख दिए हूँ धोए बर। अउ सब सब्जी मन ला सबके जगह म रखत हन। ज़्यादा कन सब्जी लेके नहीं आए हन, बस दो ठो ही सब्जी लेके आए हन। अउ ताज़ा सब्जी हर दो दिन में ले आए करबो ऐसे करके। तो देख सकथो, हो गे सब सामान अपन जगह में सेट। एक इसमें है, का बोलते हैं, वो आलू प्याज रखे रहे थे तीन खंड। वही लो। है ना? कुछ कुछ अउ किचन बर लेवाही, जेला हम धीरे धीरे लेबो जी। है ना? ठीक। कुछ भी चीज धीरे धीरे ही होथे, अभी तो आए हन, फिर धीरे धीरे जमाबो अपन किचन में सामान अच्छे से। ठीक। अब एती बर मैं ह आ चुके हव एखर मन पास। देखो कोन कोन बैठे हे, नानू अउ चिंटू। चिंटू हर एती बर खाना अपन किचन म चढ़ा डरे हे अउ नानू ह अपन किचन बर तैयारी करत हे अउ महू तैयारी करो संगवारी। तो सब कोई आप तीन तीन झन मिलके खाना बनात हे। जिमी कांदा है, मेरा भी फेवरेट है और इसका भी। अभी नवा नवा निकले हे ना, 80 रुपया किलो हे। खजुआही जी। खजुआही से ना, अउ गाँव कती यही है ना, 40 रुपया किलो मिलथे। सीजन नहीं आया ना इसका। हाँ, ये भी हो सकता है कि सीजन के वजह से मिलत हे, लेकिन यहाँ सब्जी है ना, ओती के हिसाब से थोड़ा सा महंगा लगा। हो जाही एक साग के आधा किलो ले हवन हमन। ये कितने रुपए का है? ये 80 रुपए का। 40 के? ये लो। 80 रुपए किलो का है, लेकिन हाँ, ये लो, 80 रुपए का किलो। अब मुझे ये दे दो। हाँ, ठीक है, अब मुझे दे दो। हाँ, ओके। चलो। चिंटू किचन सेट लिए पूरा बगरा के। हो गया। अब एला ना मैं ह रख दे रही हूँ पानी करके, फिर ना गैस खाली होही ना, तो फिर एला उबाले बर चढ़ा देबो, फिर सुबह बर तुम डाल दे, सोडा का डाल दे, ठीक है। कुछ नहीं डालो ना। जेला खजुआना रही ना, वो खजुआही से। जेला नहीं खजुआना रही, वो नहीं खजुआही। राहुल जी, डाल सकते हैं। आपको दिखा रही हूँ कि कांदा कैसे छीला जाता है। फिर से बोल, शुरू से। कैमरामैन रंजीत के साथ मैं संतोषी गंधर्व आप सभी का स्वागत करती हूँ हमारे सीजी ब्लॉग में। चैनल का नाम है हमार परिवार सीजी ब्लॉग। तो स्वागत है आप लोग का हमार परिवार सीजी ब्लॉग में। और ये सीजी व्यंजन हरे संगवारी हो, एला कैसे सब्जी हरे। मैं का कही? व्यंजन के है। अच्छा, तो बने बर नहीं हो जाए? सब्जी हो जाए। भोरहा हो गया। तो ये हर सब्जी हरे, जेला हमन हा बोलथन छत्तीसगढ़ी में जिमी कांदा। और आप मन हिंदी में अउ कुछ बोल सकता और अंग्रेजी में अउ कुछ बोल सकता, आप मन के मर्जी है। एमा अपन मर्जी नहीं चले संगवारी। तो ये जिमी कांदा ला मैं ह उबाल के रख लिए हूँ और अभी छीलत हूँ। मैं दिखात हूँ आप मन ला एला कैसे छीले जाथे। एला ना थोड़ा सा जुड़ाए देहा, गरम गरम झन छीलहा, नहीं तो जर जहा चट ले। और फिर ठंडा हो जही तो फिर आप मन ठंडा पानी डाल के एला ऐसे छील सकते हो। कैसे लगिस? बहुत इजी तरीका है ना। है ना, सरल लगिस ना। तो एला मैं ना छील के रख दूँ, तो फिर एला सुबह बनाबो। जीतू कथे अभी छील के रख, कथे तो अभी नहीं छीलबो तो फिर कतका बेर छीलबो सुबह? खजुआही तो पिटान पर। मोला काबर पिटान पर, यो कांदा वाले जाके बोलबे, खजुआथे तो अइसना कांदा काबर बेचथस के। पहले बताना चाहिए कि ये कांदा खजुआथे, तुहर मन हे त लेवा, नहीं तो मत लेवा कहिके। मोर गलती है, मोर बारी कांदा थोड़ी है। तो अभी सुबह के समय हो चुके हे संगवारी हो, और हमन ह सुबह आप मन से सीधा मिलत हन डॉक्टर के यहाँ से, हॉस्पिटल से। तो जिन मन जांजगीर के हो, ओमन ला पता होही, यहाँ के एक ठो हॉस्पिटल हे, किलकारी चिल्ड्रन हॉस्पिटल, वहीं लेके आए हन। मोबाइल में देखिस जीतू ह, तो एमबीबीएस हे डॉक्टर ह, बहुत बड़े हॉस्पिटल हे। चिंटू के तबीयत हो गए रात के 2 बजे से खराब, बुखार आ गिस हे, उल्टी होत रहिस हे, कम से कम 6-7 बार होइस होही। तो ओला सुबह टाइम हमन ह लेके आए हन, कुछ खाइस भी नहीं, देख सकथो एकदम लिरिया गे हेवय। तो अभी हमन घर आ चुके हन। नानू खाना बना के रखे रहिस हे, जीतू खात हे। वैसे रोटी खा लिए रहिस हे, सुबह जल्दी उठ के बना रहे ना, तो एदे रोटी बचे हेवय दो ठो, मोरो बर बचा के रखे रहिस नानू ह। और मैं सब्जी ले आया, चाय अभी, चाय में खाए के मन नहीं लगिस, तो चाय ला मैं बाद में पीहूँ। तो चलो फिर खा लेते हैं। चिंटू ला केला खिला दिए हंव। ओखर मामी ओखर बर एप्पल काटत हे, पता नहीं अभी खाही के बाद में खाही। नानू बैठे अभी चिंटू तीरा, तब तक मैं नाश्ता कर लेथंव। रोटी ले लीजिए, एक ठन ले लो। दोपहर के शायद आऊँगा, तो काट देना। कभी तोर कहाँ भात ला खा लेते हैं। गरम गरम खाना ठीक है। अभी ओकर पेट ह पूरा उल्टी करई करई में खाली हो चुके हे, तो एकदम लरघिया गे हे संगवारी हो। तो सोएच ला करत हे, तो नानू ओला अच्छा से तकिया दे के सुलात हे। अउ मैं ह अभी सब ओखर दवाई मन ला चेक करहूँ कि ओला कइसे कइसे देना हे, तेन सब ला देखत हव। तो अभी तो लइका मन आनाकानी करथे दवाई पिए ला, तो देखे ल पड़ही जैसे भी होय। अउ कल तक एकदम मस्त रहिसे, रात के सोवत ले भी एकदम अच्छा रहिसे, फिर अचानक से कइसे रात के 2 बजे से ओला बुखार आ गिस हे। डॉक्टर के कहना है कि अभी ठंडा के दिन आत हे ना, तो फीवर, वायरल फीवर होही, ऐसे करके अभी उल्टी होना, दस्त होना, ये सब कॉमन रही, तो ओकरे वजह से। अभी दवाई दे देथन ओला, एक ठो सुई भी लगे हे ओला, इंजेक्शन जांघ म लगिस हे, कमर म नहीं लगिस हे। तो अभी ओला देत हव दवाई, उठ के नहीं बैठत हे तो ओला सोए सोए ही पिलात हव, वैसे बैठथे तो फिर बैठार के ही पिलात हव। तो एक ठो दवाई दे चुके हव, ओखर मुँह साफ करत हव पानी से, फिर ओला उठा के बैठारबो, फिर कुछ कुछ अउ दवाई ला पिलात जाबो। फिर थोड़ा देर के बाद म मैं ह बाहर ला झाड़ू लगात हव। चिंटू अभी घर के अंदर म ही हे, मोबाइल देखत हे थोड़ा से। तो अभी हमन सफाई कर लेथन थोड़ा से, जो भी कुछ थोड़ा बहुत काम बचे हे ओला। जीतू जी चल दिए हे अपन ऑफिस, हमन ला पहुँचाए के बाद म। ज़्यादा दूर म नहीं ओखर ऑफिस ह, पास म हे थोड़ा से। अउ आप मन पूछत रहे हो, कमेंट रहिस हे कि तोही बस म रहिथा कि अउ कोई रहिथे अइसे करके। तो हमन रहिथन किराया म, हम ही बस म रहिथन, किराया के घर ए, एला भी मैं बता देथव, कई झन मन पूछथे तो। हमन रहिथन किराया म, ऊपर वाले रूम म, अउ एक ठो अउ रूम हे, जेन ह किराया म नइ देवा हे, ओला ओमन घर मालिक मन खुद यूज़ करथे, अउ ओमन ह रहिथे नीचे म, अउ हमन रहिथन ऊपर म। तो अउ कुछ क्वेश्चन होही तो कमेंट करहा संगवारी हो। अउ आज के वीडियो बस यहीं तक, आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।